नमस्ते। हमारे YouTube चैनल द भोजपुरिया डॉक्टर में आप सबके स्वागत बा। 9-10 साल पहले जब हम आयुर्वेद से चिकित्सा करे चालू कैनी तो हमरा कहीं फ़ोन आवे कि फलाना बीमारी के इलाज आयुर्वेद में का बा, ढमकाना बीमारी के इलाज आयुर्वेद में का बा। तो फर्स्ट ईयर में जो हमनी के चरक संहिता में एगो श्लोक पढ़ावल गई रहे कि आयुर्वेद के प्रयोजन का बा कि स्वस्थस्य स्वास्थ्य रक्षणम, जे स्वस्थ बा ओकर स्वास्थ्य के रक्षा करन, हेल्दी लाइफ ओकर मेंटेन कइल। आतुरस्य विकार प्रशमन च, जे आतुर बा, जे पेशेंट हो गई, जे रोगी हो गई गंदा खाना पीना से, ओकर विकार के प्रशमन कइल। अब एकरा खातिर कौनो बीमारी होखे तो ओकरा में फिर हमनी के एगो श्लोक आ जाला जो 3rd ईयर में पढ़े नहीं जा कि संक्षिप्तो क्रिया योगो निदानम परिवर्जनम। कौनो भी बीमारी में सबसे पहला ट्रीटमेंट होगे के चाहिए कि निदान, जो कॉजेटिव एजेंट बा, जो रूट कॉज बा, ओकरा के ओकर परिवर्जन कइल, ओकर त्याग कइल। जैसे अल्कोहल लेतनी, बाहर के खाना खातनी, हिपेटोमेगेली बा, ओकरा के छोड़ दिहल। ऑक्यूपेशनल डिसऑर्डर बा, धूल धुआं में काम करतनी, स्मोकिंग करतनी, फेफड़ा के बीमारी बा, ओकरा के छोड़ दिहल। छोटा बच्चा हाइपर एक्टिव होता रहसन, चिड़चिड़ापन होता रहसन, तो उन्हीं के सॉल्ट इंटेक कम करावल, ऊपर से नमक चिप्स वगैरह ना दिहल। स्किन डिजीज बाटे तो विरुद्ध आहार, दूध मछली, दूध अंडा एक संगे खाइल बंद कर दिहल। नींद नहीं के लागत, सुबह में कोई बीमारी होता तो टाइम पे सुतल, योगा कइल, ध्यान कइल, प्राणायाम कइल। तो आधा ट्रीटमेंट के जो रूट होला तो एक श्लोक संक्षिप्त क्रिया योग निदानम परिवर्जनन से आ जाला। इतना कैलेला के बाद एगो बेस बन जाला कि कोनो भी वैद्य के, कोनो भी फिजिशियन के ट्रीटमेंट वो पेशेंट में काम करो और पेशेंट के क्वालिटी ऑफ लाइफ अच्छा रहो। रोज रोज डॉक्टर के मत दौड़ के जाए के पड़ो। धन्यवाद।